संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और जितना भी हमार सुहागिन बहनी दीदी मन ला वट सावित्री पूजा के बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। तो संगवारी हो, मैं भी जात हों दोंदे पूजा करे बर, काबर कि मैं भी उपवास हूँ। ए मोर पहली वट सावित्री पूजा हरे, काबर कि ये हा आने वाला साल में 3 साल हो जाही हमर शादी हा। ये पहली बार रहत हे संगवारी, काबर कि बोलथे नहीं, नया नया शादी होथे त काय लौंग लवांग लग जाथे, तो नहीं रहे करके, तो नहीं रहे। तो ये साल में पहली साल हे संगवारी, देख सकते हो। अब मैं पूरा रेडी हो गई हूँ, और मोर जितना भी पूजा के सामग्री है सब ले दे धरे हूँ। ये मैं झोला में भर के कैसे धरत नहीं बने, और साथ में कोई जवैया भी नहीं है। त मोर जो संगवारी दीदी है, वहाँ जात मैं दोंदे, तो वहाँ से दीदी यहाँ परात भी धरे हूँ मैं, एदे परात में पूरा सामान मन ला रखूँ। त संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, आप मन ला वहाँ मोर सामान मन ला दिखाऊँ पूरा पूजा के का का बनाहूँ मैं हा, और का का प्रसाद चढ़ाथे, आप सबो झन ला दिखाऊँ मैं पूरा एक एक ठो ला, त ब्लॉग में बने रहो। और ये दे, यही साड़ी पहनूँ मैं हा, त कैसे दिखत हे संगवारी हो मैं हा, उसने दिखो, हमेशा दिखत हे ना, कैसे दिख। चलो चलथन चढ़ाए। और मौसम एकदम प्यारा है संगवारी हो, आज माता रानी के कृपा है एकदम, देख सकते हो। जितना भी हमर सुहागिन बहनी मन है एकदम, मतलब धूप में पूजा करतिस ना, ओकर वजह से मस्त छाँव होगे पूरा, देख सकते हो मौसम ला। तो माता रानी पूरा मौसम ला चेंज कर दे हे पूरा सुहागन बहनी मन बर। ये दे, तो चलो संगवारी चलथन। संगवारी हो, मैं 1 घंटा से आके बैठी हूँ दीदी घर, दीदी अभी तक तैयार नहीं हुई। तैयार होती, 1 घंटा से आके बैठी हूँ ना जी। हाँ। देख, गोला भी तैयार हो गया। गोला कहाँ से? गोला। हाय कर दे। जय जोहार। जय जोहार संगवारी। जय जोहार संगवारी हो। तो पूरा हमारा रेडी हो गया ना छोटू? हाँ। ये दे। ते भी रेडी हो गया? हाँ। और दीदी ले खाता संगवारी, 1 घंटा बैठे हूँ, अभी तक तैयार नहीं हुए। ये दे। मैं काम करत हूँ संगवारी हो, काम। तैयार होथे। चुन्नी लगा दीजिए। अच्छा चमेली, चमेली, गोल गोल किधर? चमेली, गोला। नाक में काय पाउडर की काय? पाउडर रुक गया, गोला पूरा। तुम पाउडर लगा? नहीं लगा मैं। तो काय सादा सादा चटके। अउ ये हरे संगवारी हो मोर पूजा के थाल, आप मन ला दिखात हों का का धरे हों मैं पूजा बर, देख सकत हो। एदे साड़ी हेवे, एला मम्मी बर साड़ी रखे हों, मतलब सिंगार चढ़ाहूँ तो अपन सास ला देथे बोलथे, तो मम्मी ला दूहूँ। अउ एमे नारियल अउ एदे पूड़ी हेवे, रोटी हे, पूड़ी और का बोलथे वो जो बरगदा अउ ये चना, ये चना ल भिगा के रखे रहो संगवारी हो रात में, तो भीग गे मस्त अच्छा से। और एदे पूड़ी हे संगवारी, आप मन ला मैं दिखात हूँ, पूड़ी ला बना हूँ एदे, तो पकड़त नहीं बनत हे संगवारी गाड़ी में, तो मैं झिल्ली में धर के आने हूँ। और आप मन ला मैं बरगदा दिखात हूँ। ये दे, वैसे तो ये गुलगुला भजे से दिखत हे संगवारी हो, लेकिन ये हरे बरगदा, जेला बरगद पेड़ में चढ़ाए जाथे संगवारी, पूजा करथे त। वैसे तो पूजा के बहुत सारा सामान पकड़े हो संगवारी, देख सकते हो पूरा परात भर गया, आप मन ला दिखात हूँ। एदे मौली धागा है, जनेऊ है और चंदन, टीका, कुमकुम, फूल और एदे माता रानी के सिंगार और जो मोर माँ बर है, मोर माँ जो सास है, ओला दे बर सिंगार पकड़े हो, मेहंदी, बिंदी, चूड़ी, टिक्की और जो मोर शादी के एदे कुमकुम है ना संगवारी, ओहू ल धरे हो। और एदे माँ ला कुमकुम दूहूँ। और देख सकते हो यह वट सावित्री कथा वाला पुस्तक और एदे माँ के लिए टिक्की और एदे नारियल और एदे जल, बहुत सारा सामान है संगवारी, आप मन ला दिखा दिखा बहुत टाइम हो जाही। त चलो पूजा करथन संगवारी हो। तो संगवारी हो, ये रे, मैं फिर से आ रहे हूँ दीदी मन के, ये दीदी तैयार हो गई फाइनली, फाइनली। चलो। त संगवारी हो, हमन आ गेन बरगद पेड़ के पास। देख सकते हो कितना प्यारा लगत हे ना, मौसम भी इतना प्यारा है ना संगवारी हो, का ही बताओ आप मन ला। और ये मोर पहला व्रत हरे संगवारी हो, तो बहुत अच्छा लगत हे वट सावित्री पूजा। और वैसे तो मोला पता नहीं रहिस एकर बारे में, तो मैं दीदी मन से पूछ के, और ये दीदी मोर संगवारी हरे जो फैंसी वाली है दीदी, दोंदे में एकर फैंसी हेबे मेन रोड के पास, तो दीदी के साथ आहो मैं हा। तो अच्छा लगा संगवारी। और निर्जला व्रत भी रखे हो, बाबा के मूर्ति भी है, देख सकते हो, शिवलिंग हेवे। और आज बाबा जी बर भी व्रत रखे हो मैं हा। वैसे तो दो ठो उपवास एक साथ नहीं रहना चाहिए, लेकिन मैं बाबा के व्रत ला भी नहीं तोड़ सकत हूँ, काबर कि मैं 16 सोमवार के व्रत रखूँ और ये हा वट सावित्री हा सोमवार को ही पड़ी संगवारी, तो मैं दोनों व्रत ला एक साथ रख लेव। और निर्जला हन संगवारी हो हमन हा, और अपन पति के लिए उपवास रहे तो कितना अच्छा लगथे, आप मन ला तो पता होही है ना संगवारी हो। और मैं करवा चौथ भी रखथों अपन बुब्बू बा, और ये मोर पहला वट सावित्री हरे। त संगवारी हो, हमन पूजा करे बर बैठ गे हन एदे दीदी मन के साथ। और दीदी ह मोला मौली धागा में बरगद पेड़ के ओकर पत्ता ला करके बांधत हे, काबर कि ओला आप मन सिर में लगा सकथो या फिर हाथ में भी बांध सकथो। मतलब एक ठो सिंगार करना रथे आप मन ला, जो पत्ता रथे ना बरगद पेड़ के, ओला सिंगार पहनना रथे सुहागन मन ला। तो दीदी ह मोर हाथ में बांधत हे दे, काबर कि सिर में तो करत नहीं बनिस हे, मैं ह दुपट्टा लगा हूँ तो, मतलब जो शादी के दुपट्टा रथे ना, चुनरी वगैरह, ओला ओढ़ना रथे, तो मोर पहला बरत हे, तो मैं ह ओढ़ के आए हूँ संगवारी हो। वैसे तो दीदी मोला बोलत रहिस कि अभी अपन शादी के जोड़ा ल पहन ले करके, तो मैं नहीं पहने हूँ। और ऐसे ही जल्दी जल्दी में मैं ह साड़ी भी नहीं खरीद पाए संगवारी हो, अचानक भयानक होगे ना सब चीज ह। तो नेक्स्ट टाइम से मैं एकदम बहुत अच्छा से करूँ संगवारी, इस बार भी बहुत प्यारा से एकदम अच्छा से करे हूँ संगवारी, बहुत अच्छा लगिस हे उपवास रहे हूँ त। और बुबू के लिए तो मैं कुछ भी कर सकती हूँ। सबले पहले मैं ह बर पेड़ में जल चढ़ाएंव संगवारी हो। दीदी मन मोला जैसे जैसे बोलत गिस वैसे वैसे मैं ह करत गेंव। फिर ओकर बाद मैं ह जो आटा अउ हल्दी के लेप बनाए रहिस हे दीदी मन ह, ओला मैं ह बर पेड़ में सात बार लगाए हूँ, अपन हाथ के हत्था दे होए दे सात बार। फिर ओकर बाद संगवारी हमर बाबा जी के पूजा करेन, हमर महादेव के, महादेव के ऊपर जल, दूध, दही, फूल, अक्षत सब चढ़ाएन संगवारी। अउ वैसे भी आज मैं ह सोमवार के उपास हूँ बाबा जी के लिए। कितना मस्त लगथे ना संगवारी, जब अपन पति के लिए उपवास रबे, पति के लिए क्या मतलब उपवास ही रबे भगवान मन के लिए, तो कितना मस्त लगथे ना। त संगवारी, मैं फल ला देखेंव त याद आइस हे दीदी मन के थाली ला देखेंव त मैं ह पूरा अपन पांच प्रकार के फल ला घर में भुला गेंव, मतलब पांच प्रकार के फल चढ़ाना रथे आज के दिन उपास रबे त। त मैं संगवारी में फ्रिज में राख दे रहेंव एक दिन पहले सब सामान ला लेके। त जल्दी जल्दी में मैं ह मोर फल ला भुला गेंव संगवारी हो, मोर फल नहीं, भगवान जी के फल ला भुला गेंव, पांच प्रकार के जो लेके रखे हूँ मैं फ्रिज में। त बुबू ला कॉल करे रहेंव कि भिजवा दे बुबू काकरो हाथ से करके, तो ओमन ह छोड़े बर आथे संगवारी हो। ओखर बिना पूजा कहाँ करहूँ, है नहीं? हाँ, लेकिन हाँ, बाकी पूजा हे तेला मैं ह कर लेथंव। त संगवारी हो, बाकी पूजा ला कर डालेन। अब हमन बरगद पेड़ के गोल गोल किंजरबो, 108 बार धागा ला बांधत जबो और अपन मन्नत ला मांगत जबो। त संगवारी हो, 108 बार अइसने किंजरना हे। त संगवारी हो, देख सकथो, ओती नीचे साइड ना गाड़ी खड़े हे ना, तो मतलब जो मंदिर नहीं बने रहिस ना, मंदिर संगवारी हो, तो नीचे से ही ऐसे रस्सी ला पकड़ के, मतलब धागा ला पकड़ के ऐसे गोल गोल किंजरे संगवारी, तो अच्छा बने। और अभी मंदिर बन गे ना संगवारी, तो ऐसे नीचे हमन ला झुक के जाए ला पड़त हे। मतलब जो बरगद पेड़ के ओकर जो ये मन नहीं रथे, जो बहुत सारा ओकर जड़ी बड़ी मन ह, तो ऐसे देखे हो, ऐसे झूले रथे संगवारी, बड़े बड़े है नी, तो मन ह बहुत ऐसे झूले रहिस, तो हमन ला बनत नहीं रहिस संगवारी, ऐसे झुक झुक के जात रहिन, देख सकथो। और एमे ज्यादा दिक्कत होत रहिस हे हमन ला। मोला तो नहीं होत रहिस भाई, काबर कि हमर तो पहली व्रत रहिस हे, अउ मोला उपवास उपास रहे बर बहुत अच्छा लगथे संगवारी, खास करके अपन पति के लिए कोन ऐसे सोचे है नहीं संगवारी हो, तो बहुत अच्छा लगत रहिस हे। अउ हाँ, लेकिन जो दीदी है ना, वो संगवारी, वो बेचारी प्यास में पूरा ततड़ गे रहिस हे, कत्ता टाइम पूजा होही तब मैं ह पानी पीहूँ कि। अउ जैसे मतलब दिल से सभी कोई उपास रहिस संगवारी हो, मजाक करत हूँ, कॉमेडी करत हूँ, तो नीचे से झुक झुक के करते हैं, तो कुछ तकलीफ सहबो तब तो हमर पति मन सुरक्षित रही और लंबी उम्र मिली हमर पति मन ला, है नहीं संगवारी हो, अच्छा से रही, हमर पति मन खुश रही, तो कुछ तकलीफ सहना पड़थे, है ना संगवारी हो, तो शायद एकरे वजह से होही। 108 गिने बर रहिथे तो साथ जानिथे कि कहूँ भूल मत होय, दोबारा गिन ले। तो संगवारी हो, अइसने ही हमन मस्ती करत करत मस्त धागा ला बांधत रहेन पेड़ में। त संगवारी हो, हमन चना रखे रहेन 108 ठो, दीदी मन ह गिन के रखे रहिसे, मैं बहुत सारा लाने रहे हूँ, ओमन गिन के रखे रहिसे 108 ठोक। तो मतलब चना ला ऐसे चढ़ात जान संगवारी, तो ओही में पता चली कि हमन ह के बार किंजरे हन करके, है नी। तो ऐसे गिंजरत जान अउ चना ला ऐसे चढ़ात जान पेड़ में संगवारी हो, पाँव पर पर के। त देख सकथो संगवारी, सब कोई दीदी मन ह पूरा अपन ज्वेलरी रथे ना, जो सोना वाला, सोना चांदी सब ला पहन के आए, बस मिही नहीं पहने रहो, काबर कि मोला पगलियों में मोला कुछ पता ही नहीं रहिस संगवारी हो। दीदी भी मोला नहीं बताइस कि नेकलेस वेकलेस ला भी पहनना है, मतलब अपन ज्वेलरी ला पहनना है, सोना चांदी ला करके मोला दीदी नहीं बताए रहिसे। अगर मोला बताए रहती संगवारी हो, तब मैं भी पहन के आतेंव, है नहीं जी। मोरो पास है भाई ज्वेलरी, जो कि मोर बुबू ह ले हे मोर बा, तो बुबू ले हे और मोर मम्मी पापा भी ले हे। त ओला पहन के आ रहा तो संगवारी हो, त मैं नहीं आ रहे हूँ। नेक्स्ट बार पूरा मस्त पहन के आहूँ, पूरा दुल्हन की तरह तैयार होके आहूँ संगवारी। इस बार तो अइसने रहे हूँ। त संगवारी सब कोई अच्छा से पहन ओढ़ के आए, बस मैं ही अइसने जतर खतर आए हूँ। त संगवारी हो, आप ही मन देख सकथो, हमन जो बाकी महिला मन ह गोल गोल किंजरथे, वैसे नहीं किंजरत हन, काबर कि आप मन ला दिखा चुके, बता चुके हो, देख सकथो। और सामने में हमर बाबा के त्रिशूल भी हेवे, त अगर हमन ऐसे जातेन तो त्रिशूल भी बंधा जातिस पेड़ के साथ में। तो त्रिशूल ला पहले ऐसे करत रहेन, मतलब ओकर से अंदर करतेन, त्रिशूल बाहर में रहिसे, तो ओला अंदर करतेन धागा ला, फिर ओकर बाद जाके ना बांधत रहेन। तो संगवारी पूरा 108 घाव हो गे। दीदी बेहोश होत होत बांच गे, वहाँ दे फल ले बर गे, हत्ता हो दे, बेहोश हो गया। प्लेट में ना हलवा निकाल लेबे अउ सब। अउ ए दे संगवारी हो, बुब्बू ह फल ला भी छोड़ के गिसे, अउ दीदी मन ह तो फल चढ़ा डरे, बस मिही ह बांचे हो। त संगवारी हो, फल ला चढ़ा देथन, ओखर बाद हमन ह कथा पढ़बो, सावित्री माता के कथा। इतना बस तो है, पढ़ देना कुछ। श्रेष्ठ कृष्ण अमावस्या को वट सावित्री का पूजन होता है। यह सौभाग्यवती स्त्रियों का प्रमुख पर्व है। इस दिन what वृक्ष की पूजा की जाती है। स्त्रियां सुबह सवेरे स्नान करती है और केशों को शुद्ध करती है। जल, मूली, रोली, चावल, गुड़, भीगे चने, फूल, धूप, दीप से what वृक्ष की पूजा जाती है। राजा अश्वपति से कहा कि आपकी कन्या ने वर खोजने में निसंदेह भारी परिश्रम किया है। सत्यवान, गुणवान और धर्मात्मा है। वह रूपवान और समस्त शास्त्रों का ज्ञान है। वह हरि शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगी धारा, ओम जय शिव ओंकारा। एकानन चतुरानन पंचानन राजे, स्वामी पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन, हंसानन गरुड़ासन, वृषवाहन साजे। ओम जय शिव ओंकारा। सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। बोलो शंकर भगवान की जय। त संगवारी हो, अभी दीदी बनाथे शरबत शक्कर वाला। एकरे बाद तो दीदी प्यास म रथे, पीहूँ। बहुत प्यास लागत संगवारी हो मोला। बेहोश होत होत बांचे हूँ कदे ना दीदी। अरे दीदी बेचारी आप बैठे रही। दीदी चंगा है। ले चाची, अब पानी गिरा, ठंडा ठंडा लागी तो पानी गिरा? ये पानी गिरा था, ठंडा ठंडा। कत्ता मस्त ना छोटे? हाँ। ये हमन लोग पास है कि के? कितना प्यारा है संगवारी हो मौसम ह। देखो ना, बरगद पेड़ के छांव में बैठे हन मस्त। अउ दीदी मन ह रे प्रसाद अभी काटत हे फरहाल करे बर। अउ दीदी ह शरबत पानी बनात हे शक्कर के, सिर्फ शक्कर डाले हे। अउ एक झन दीदी ह नींबू शक्कर मिक्स करके लाए रहिसे, तो वही ला अभी पी के अउ खा के व्रत ला तोड़बो संगवारी हो। त ए दे दीदी ह देवत हे मस्त दोना में, बरगद के जो पत्ता रथे ना, बर पेड़ के ओकर पत्ता, वही में दोना में देवत हे मस्त ओला दोना बना के। कितना मस्त लगिस ना संगवारी, अभी भी ओला सोचथों ना तो मोर घर में बनाए के पिए के मन लगथे, लेकिन जो टेस्ट वहाँ पे रहिस ना वो घर में नहीं मिल सके संगवारी, काबर कि वो दिन उपवास रहेन। उपवास रहबे अउ शक्कर पानी जो पीबे ना बरगद पेड़ के नीचे में, इतना सुकून मिलथे संगवारी, का बताओं। मोला तो लगत रहिस कि पूरा एक बाल्टी ला पी दों करके, लेकिन अब दीदी मन के बिचारी मन के मुंह ला देख के कलई लागे संगवारी हो, मुंह ह देखे हो ना कैसे उतर गे उकर मन के। अब मैं तो बने चंगा भला हों, है नी। एदे दीदी ह पियत हे, एखर बाद मैं ह पीहूँ। मैं पहली तेहा कहत रहे, तेहा ओला पिया दे। चल ठीक है दीदी। अउ का दीदी गद्दारी कर दे दीदी के साथ। ता बड़े मन पहली पीथे का? बात तो सही है। वहाँ पूजा बड़े मन पहली करथे ना। पानी भी पहली पीथे। काय कहत हे? मोला काय लगिस पता है कि ना, ते मोला देवत हस कि गया, ते हा मोला देबे कहिस का? नहीं। हाँ। मैं लेवा पानी पिया। कटोरी के लव डाल डाल के। पी ना। नीचे गिरही। गिरही, हाँ। कटोरी के इसमें पी ले ना। कटोरी में डायरेक्ट पी ले। ठीक हो? छः, सात होही है भाई। चलो, पानी आवाज है। एकदम मस्त लगी। गुच्चू खाए। चला, अब पेन पे पिए तो ज्यादा प्यास लगा। दे तो दीदी, तर वाला कटोरी। एकदम मस्त लगी संगवारी हो। नहीं? गुपचुप खा था उसका। मजा आ गया। गोलगप्पा, गोला। गोला। मस्त लगी संगवारी हो। एकदम। अब कुछ खाए बनी रही तब नहीं लागे। के के पैसा कोई तेल जी ना। 7 रुपया होइसे। 7 कहाँ, 30, ये होही अभी। कैसे? तीन झन पियेन त। हाँ, दीदी के जी में हाय लागिस। हाँ। गुपचुप खावत हे सब झन। हाँ। ठीक है ना, पूजा पाठ बढ़िया पानी गिरिस हे। हाँ। अब ना भीगबो तो भीगबो। दादा। नहीं गिने है ना, लास्ट हरे, डालो, डालो। अउ नहीं मिले, एको दिन कहा। तो उपास आज? हाँ, हाँ, बैठ चुपचाप। अउ नहीं मिले बड़ा। एक पीबे। अब मत दे दीदी। नहीं दे रहा। हाँ, पानी सिरा दी पूरा। हाँ। बाढ़ आ गई थी, पानी गिरा थे। दीदी के एक्स्ट्रा पैसा जोड़बो हम, के हाँ पीस हे। हाँ जी, लागिस हे। ए दे छाता। पानी पी डारेन संगवारी हो, अब बचे प्रसाद खा के अपन व्रत ला तोड़े बर। देख सकथो, अंगूर, केला, नारियल अउ चना अउ खरबूज सब हे संगवारी हो, अउ एला भी खा के व्रत ला तोड़बो। अउ देख सकथो संगवारी हो, मैं अब फिर से पानी ला पियत हों, हदरई छाए मोर ऊपर। इतना मस्त लागत रहिस ना पानी ह, सुकून लागत रहिस संगवारी हो। मैं दीदी ला मांग मांग के पियत रहेंव, एकदम मस्त लागत रहिस हे। अभी भी मिस करथों बहुत। अब एक साल वेट करे लगही, एक साल नहीं संगवारी हो, करवा चौथ के दिन भी ना सेम ऐसे ही लगथे मस्त पानी ह। सेम लगथे संगवारी हो, ओ दिन भी आप मन ह सुकून ले सकथो, कतना मस्त लागथे। हाँ, ये दे प्रसाद। पानी आते छे। अउ ये लइका मन ला भी प्रसाद देथन संगवारी हो, पूरा मस्त लइका मन हमरे मन सन रहिस हे, जतना टाइम से पूजा करत हे न, उतना टाइम से मस्त हमरे मन के साथ में ही रहिस हे। अभी बारिश होथे संगवारी हो, आप मन ला मैं ह दिखात हूँ। हाँ, हाँ, इतना मस्त ठंडा ठंडा हवा आथे ना संगवारी, इतना मस्त पानी गिरत हे। अउ संगवारी देख सकथो, दीदी मन मोला टिक्की, चूड़ी अउ प्रसाद करके दोना में दे, ऐसे ही दे जाथे सुहागन मन ला। त वैसे ही दीदी मन दे, मैं भी दूँ संगवारी हो दीदी मन ला। मोर पाँव पड़ी जी। त पाँव कब पड़ी दीदी? त संगवारी हो देख सकथो, दीदी ह मोला सिंगार दिस हे, मोर पाँव परिस हे। मैं तो दीदी ला दीदी बोलथों, त उही ह मोर पाँव पर दिस। वैसे सिंगार देथे तो पाँव परे जाथे बोलथे संगवारी, चाहे छोटे रहे चाहे बड़े। त संगवारी देख सकथो, कितना सारा मोर पास सिंगार अउ प्रसाद हो गे, एला घर लेके जाहूँ अउ रात में खाहूँ, काबर के अभी नहीं खा सकों संगवारी हो। वैसे तो मैं हा पानी भी नहीं पियों बोलत हूँ, लेकिन नियम हे संगवारी, जहाँ पास मतलब बरगद पेड़ के नीचे में पूजा करही ना, वही पास ही अपन व्रत ला तोड़े ल पड़थे अउ फरहार करना पड़थे अउ जो पानी रथे ओला पीना पड़थे। त मैं दीदी मन ला बोलेंव पानी ला पी लूँ अउ घर जाके जब तक मोर पति के पूजा नहीं कर लूँ तब तक मैं कुछ खाओं नहीं करके, तो रात में ही खाहूँ संगवारी हो, है नहीं। त अभी मस्त प्रसाद वरसाद बनात हे ओ संगवारी हो, देख सकथो दीदी ह, अउ बहुत सारा बांटही ओकरे वजह से। अउ संगवारी हो, महूँ ह दीदी मन ला प्रसाद अउ ए दे सिंगार देथों, ए दे। दीदी के मैं भी पाँव पर लेथों संगवारी हो, काबर कि दीदी तो मोर से बड़े। संगवारी हो, देख सकथो मौसम कत्ता मस्त हे, पानी गिरत हे, माता रानी पानी गिरावत हे। हमन लोग उपास हे, मोर लइका मन उपास हे कहिके। जाओ दे, ओढ़ा के ले जाओ। ये दे, हमन पूजा कर डारेन संगवारी, अभी लगभग 5 बज गए हे। अब पूजा कर डारेन ना, दीदी मन ओदे अभी सामान मन लात हे। गोला। संगवारी हो, देखो दीदी ला। अरे अति। अरे काटू दे, काटू, काटू। त संगवारी हो, आप मन ए मत सोचो कि परात ला मैं मुड़ी में बोहे हूँ करके। मोर साड़ी ह घिल्ला रहिस संगवारी हो, परात ला पकड़त भी नहीं बनत रहिस हे। अउ परात में बहुत सारा पूजा के सामान रहिस ना, तो वजन हो गे रहिस हे पूरा फल फ्रूट के मारे। त ओला ऐसे उठाए रहे संगवारी, ताकि मोर साड़ी अभी मत घिले करके। फिर भी घिल्लत रहिस संगवारी हो, देख सकथो ओदे टांग दे हूँ हम। देखो संगवारी, कैसे करके रेंगत हों, मोर बनत भी नहीं रहिस हे। अउ इतना पूरा नीचे में पूरा पानी पानी हो गे रहिस हे, पानी गिरे रहिस हे त। त संगवारी, भैया मोर से अतना मया करथे, मोला अचार जोर के दे, देख सकथो। अउ खुद के अपन हाथ से बनाए ना, स्वयं के बनाए। एला चाल से खान तही है बना। ये देख, पूरा बनाए हे। धर तो दीदी, देखा। ढक्कन में लगे नहीं रही जी, वो खोला थे वैसे। मस्त बनाए भैया अचार, देखो भैया। ये जितना कन बनाए हे। अउ दिखे में भी तो मस्त दिखत, काबर कि मैं आज उपास हों, नहीं खा पाऊँ, काली खाहूँ। हाँ। तो फोन करके बताऊँ। तो लगा रहे हैं जी भाई, ये चीज तो देखिए, आखिर काले का कलर है, नहीं दिखत है। ये प्रसाद खात हे। हाँ, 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 देखो संगवारी, कितना मस्त बनाए हे। अभी भैया ह बनाए हे ना, जो हेल्दी हेल्दी दीदी रहिस हे ना, गोरी गोरी से, ओकरे यहाँ के भैया बनाए हे। अउ मोला बहनी मानथे, भैया एकदम सगे बहनी सही। त प्यार से अपन हाथ से बनाए संगवारी हो। अउ मैं मंगे भी नहीं हों ना, पहले से बोलिस हे भैया कि सुनीता, मोर हाथ के बनाए अचार खा के देखबे करके। संगवारी हो, मैं पूरा फीजत फीजत हूँ, मोर हालत खराब हो गई पूरा। देख सकत हो, बुबू घर में नहीं है, ये दे, ओकर पूजा करहूँ कहात हूँ, त घरे में नहीं है। पूरा फीज गया संगवारी, देख सकत हो, पानी इतना गिरत है ना, बहुत ज़्यादा। ये देखो, पूरा पानी गिरत है। अभी तक नहीं आते संगवारी हो बुबू ह। अउ आप मन सोचत हो कि मैं ना मुड़ी में काबर लगाए हूँ, अभी बारिश में आए हूँ संगवारी हो, तो पूरा भीग गे रहूँ मैं ह, तेकरे सेती ला मुड़ी में लगा दे हूँ। अउ दे अभी टी शर्ट अउ एला बस पहने हूँ, काबर कि पानी गिरत हे, त बुबू के इंतजार करत हूँ, आही त पूजा उजा करहूँ, ओकरे लिए तो उपास है ना संगवारी हो, तो कैसे कुछ खा सकत हूँ। अउ ऐसे दीदी मन ला बोले हूँ कि मैं निर्जला रहूँ करके, तो निर्जला ही रहे हूँ संगवारी हो। अभी 6 बजत हे, तो अभी हमन करीबन वही पास हमन पानी पिए हन। मतलब मैं बोलत हूँ कि निर्जला ही रहूँ, जब तक मैं बुबू के पूजा नहीं करूँ तब तक मैं पानी भी नहीं पीऊँ करके। तो दीदी मन बोलिस हे कि नियम हरे, अब बर पेड़ के पास नीचे में पूजा करबे ना, तो वहीं पास अपन व्रत ला तोड़ना रथे, मतलब वहीं पास ही फरहार वगैरह करना रथे। तो मैं ह वहाँ पास दीदी मन ला बोले हूँ कि फरहार नहीं कर सकूँ, काबर कि मैं ह शंकर भगवान जी के भी, भोलेनाथ बाबा के व्रत रखे हूँ, तो उपास ला नहीं तोड़ सकूँ। हाँ, लेकिन पानी पी सकत हूँ बस, ऐसे बोले हूँ ना। तो पी ले पानी, ऐसे बस बोलिस हे। तो शक्कर पानी रहिस, वही ला पिए हूँ मैं ह। तो अभी बुबू आही तो ओकर पूजा उजा करहूँ। तो फिर घर में फिर भोलेनाथ जी के पूजा करहूँ, मतलब भगवान मन के पूजा करहूँ। फिर खाना वाना बनाहूँ, फिर खाना वाना बनाए के बाद सब ल खिलाहूँ। फिर मैं ह फरहार फल वाला करहूँ। खाना वाना तो मैं नहीं खाए, अउ प्लस भोलेनाथ जी के व्रत रखे हूँ, तो ऐसे खाना वाना कैसे खा सकते हैं नहीं। तो पहली बार रखे ना संगवारी, बहुत अच्छा लगिस हे। बस अब मोर पति देव के इंतजार है। पिक्चर देखे गे हो, बता के गिसे वहाँ पास पूजा करे गे रहे, तो बेचारा जात हूँ बुबू पिक्चर देखे, त मैं जा बोले। वैसे भी तो मैं तो उपवास रहे तो जा नहीं सकते है नहीं। तो आही ओमन आराम से, अभी 6 बजे, ज़्यादा टाइम नहीं होए। चलो संगवारी हो, पूरा सामान मन ला समेटबो पूरा। मैं जब भी तैयार होथे ना संगवारी, कहीं भी जाथों, फिर कुछ भी होथे, तैयार होथों, तो मोर पूरा रूम है ना ऐसे बिखरे पड़े रथे। बुबू ह कथे, "एला समेट ना बुबू, समेट ना बुबू।" त मैं बोलथों, मैं एला बिखराहूँ ना, तो ये समेटे के जिम्मेदारी मोर रहिथे, चिंता मत कर। एला बिखराथों मैं ह, अउ मैं एकदम पूरा क्लीन अप कर देथों। वाह! मम्मी के सिंगार दे बचे संगवारी हो, चूड़ी, बिंदी, और सिंदूर, टिकली और ये साड़ी हरे, ऐसे हरे चढ़ाए वाला। त एला मम्मी ला दूहूँ, मम्मी ह नहीं, मम्मी पापा गाँव गे गोरा म, पुराना गाँव, त आही त दूहूँ, कल आही। एकदम मस्त है ना, अच्छा दिखत। त संगवारी हो, फाइनली मोर पति देव जी ह आ गे हे, त ओकर पैर ला धो के मस्त ओकर पूजा करूँ संगवारी हो। अउ एक ठो अउ बात संगवारी हो, ओ जो मैं धुके के लाए रहेंव नी पंखा, जेमे पति ला धुकथे, ओला मैं ह मंदिर में ही भुला गे रहेंव, मतलब हम घर के मंदिर में तो पूजा करत रहेंव, वहाँ पास नहीं लाए रहेंव संगवारी हो, व्लॉग भी नहीं बना पाएंव। लेकिन हाँ, ओ पंखा से मैं अपन बुब्बू ला ऐसे हवा दे हूँ, जैसे कि दे जाथे, मतलब वो पंखा से अपन पति ला ऐसे हवा देना रथे तो दे हूँ। छी दाई। पूजा करना ते ये हर घर, ये हर। ये रहा दिन में वो चला था, चला था। ये मेरे बांधे, मेरे बांधे तब बगल में बांधे, तब बांधे। मंत्र पढ़ना। अच्छा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम। अरे शादी वाला कार पढ़थे रे भाई। तो शादी वाला न जी, महाराज तो उसने पढ़थे भाई। शादी वाला है रे भाई। तो कथम पढ़थे जी? दिन बद्धा बलिराजन दारिद्र हो, इसी पढ़थे जाने। हमको याद नहीं है। अरे, ये तो ये हो गया करवा चौथ। रुक जा। रुक, रुक, रुक। सॉरी, लागे ना। पी ना रे। हाँ, हाँ, हाँ। ए ले, ए पी। सुप कथा। अच्छा, सुप कथा। जोड़ी बनबे ते सातों जनम के। अरे, अभी ना खाओ। तो खाओ। ना, ना। हाँ? हाँ, हाँ भाई। पाँव कोन परे? पाँव परो जी। ओह जी, ओह, ते नहीं जी, ओह। ओला का थोंगा भाभी भाई। चलो, सुहागन रहो। एक कहीं के जीव इसने हब्बक ले नहीं पिया है कि अब जीवाणु कीटाणु इसे के ना। चलो, भैया के लिए मिलता है ना। या प्रसाद भैया, चल बोल लग। तो संगवारी, आप मन ला कैसे लगिस मोर पहला सावित्री व्रत पूजा? तो मिलते हैं अगले व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जोड़ी बनबे।